जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। हम अंकित तिवारी रिपोर्ट में आप लोग के बतावे जा रहल बानी की हिट मशीन खेसारी लाल यादव के नया गाना के धमाका आप लोग के बीच बहुत ही जल्दी होखे वाला बात। जी हाँ भाई लोग, आप लोग के बता दी कि जौन तस्वीर फोटो आप लोग स्क्रीन पर देख रहल बन जाई खेसारी लाल यादव अपन नया गाना के रिकॉर्डिंग के समय के हाँ जौना में आप लोग खेसारी लाल यादव के साथ शिल्पी राज के भी देखा तानी जा और साथ में अखिलेश कश्यप के देखा तानी जा। जी हाँ भाई लोग, तो अन्नपूर्णा फिल्म से आ रहल बा खेसारी लाल यादव के नया एल्बम गाना। जी हाँ भाई लोग, जौना गाना के नाम रही झगड़ा। जी हाँ भाई लोग, शिल्पी राज और खेसारी लाल यादव के में आवाज सुने के मिली और ये बात के जानकारी ई गाना के राइटर अखिलेश कश्यप अपना फेसबुक आईडी के माध्यम से देले बारे। उ कैप्शन में लिख रहल बारे, एगो पोस्ट डलले बारे कि आवतानी हिट मशीन के नया एल्बम लेके पोस्टर तुरंत रिलीज होई अन्नपूर्णा फिल्म से जौना के नाम बाटे झगड़ा। जी हाँ भाई लोग, तो खेसारी लाल यादव के नया एल्बम आप लोगों के बीच बहुत ही जल्द आ रहल बा जौना में शिल्पी राज और खेसारी लाल यादव की आवाज सुने के मिली। तो आप लोग के रिकॉर्डिंग समय के खेसारी लाल यादव और शिल्पी राज के फोटो कैसा लागल और खेसारी लाल यादव के नया गाना के आप लोग कितना बेसब्री से इंतजार कर रहे बन जा कमेंट में बताएंगे और वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा। जय भोजपुरी।